हाँ, तो सरना नवयुवक संघ गा पूर्व संध्या नना लगी और पहें तिरियंका टिकिन नना लगी। गा 1988 ती सरना फूल पत्रिका गही प्रकाशन ओरे मंजा केरा। और 1988 ती जे ओरे मंजा, अद अक्कुन गूटी अद छपरन बरआ लगी। सरना फूल पत्रिका ती नामे रई अक्कुन गूटी, पहें आ बारी आद शुरू नंजकन, आ दू बेर, मने पूर्व संध्या दू बेर मनी, करम ही पूर्व संध्या और ख़द्दी ही पूर्व संध्या मनी। तो ख़द्दी और करम नू सरना फूल पत्रिका ही प्रकाशन मनी। तो शुरू ती मंजा कि मला नाम बओत इदिन, ओन्टन करम गे एकदन छापओत अदिन नाम करम विशेषांक बओत। और ख़द्दी नू एकदन छापओत, ख़द्दी पूर्व संध्या नू, अदिन नाम ख़द्दी विशेषांक बओत, अन्नेम ढेर उल्ला आ नामे तिम छपरन बरआ लगी। पहें ख़ोख़ा ती और विचार मंजा, और विचार मंजा तेकर मंजा केरा अक्कुन बिस्सिम उल्ला ती ईद करम अंक और ख़द्दी अंक एन्ने अक्कुन छपरआ लगी। अक्कु अंक मंजा केरा, करम अंक, अब विशेषांक अक्कु मल्ला। अक्कु करम अंक और ख़द्दी अंक। एन्ने नामे तिम अक्कुन छपरआ लगी। और तेकर इया पत्रिका ही का प्रकाशन मनी then और कायनो किसिम ही नलख मनी। तो जो कुल्ला ती जे समाज गे दव नलख नन्नर, बढ़िया नन्नर, आरिन अक्कु सम्मानित भी मना लगी, सम्मानित नन्तरा लगी। तो अक्कुन एन्ने किसिम ती नलख गुट्ठी मना लगी। और नीम होरमर जोड़कर अदर, डॉक्टर वंदे खलखो रअदस, अक्कुन कोषाध्यक्ष हिकदस, तो ई ढेर आलर इया बढ़िया बढ़िया पढ़चका लिखचका आलर जोड़तर केरर, ऑफिसर गुट्ठी भी जोड़रर, अक्कुन भी बरनर, और जोक आलर उरखनर, चाहे नौकरी ती एकसन नू चाहे बदली मनी काली, एकसन नू चइल कानर, चाहे इदरी मनी काली, तो रिटायर मनर एकसन नू चइल कानर। हाँ। और ई आलर लेकिन किसिम किसिम ती बअनर भी कि मला सरना नवयुवक संघ पूर्व संध्या नामे पत्रिका गुट्ठी छपी, इसन इन्दा बग्गे नमा गुसन किताब पुथी गुनी रई, हाँ। इबड़ा गा ठीक रई, पहें समाज ता आलर और बग्गे असरा नना बेद्दनर। तो ई सरना नवयुवक संघ शुरू ती, हाँ। तंग्है गुसन ए बग्गे सवाल रई, इन्दा बग्गे ताकत रई, आ ताकत तिलेम नलख नना बेद्दी। आलर बअनर ढेर बग्गे, तो अन्ने गा ढेर नलख गा बे होले गा इन्दा बग्गे नलख। नलख ढेर बग्गे, हाँ। हाँ, और आलर ही संतुष्टि हूँ मनी नलख ती, काम नलख ती। मानिम सर, ये जैसे एरा ख़क्खरा लगी कि भाषा संस्कृति बनते एदा गे बेड़ा ख़क्खरा लगी इया। हाँ। संगे संगे साहित्य, इया जैसे लेख गुट्ठी चिअनर, तो बंदे सर अस्ती तनिक नखा बेद्दन, जैसे सर इया लेख गुट्ठी बरई तो इया खाली कुँड़ुख़ गही भर बरई का और एकअम एकअम भाषा गही बरई? मला इया जो अक्कुन ती लेख बरआ लगी मला, ईद होरमी नम्है पाँच जो जनजातीय भाखा रई, जैसे खड़िया मंजा केरा, हो मंजा केरा, मुंडारी मंजा केरा, संथाली और कुँड़ुख़ बरई। जोक जोक आलर टूड़नर और अइय्या बग्गे ती बग्गे नम्है टूड़ू बचुर जो हॉस्टल नू रअनर या रिसर्च स्कॉलर खास कर रअनर, आर अक्कुन अइय्या बग्गे तिंगा रअनर, कुछ ख़ोंड़हा ता आलर भी चिअनर। लेकिन जुक्की पेज टूड़री तो होरमर गे तो बहुत होरमी बरई, कभी कभी लेख बहुत बग्गे बरई काली। हाँ, तो आले तो मौका हूँ मा छापना, ये छापना हूँ मनी काली, तो वहाँ नू वहाँ। हाँ, अच्छा सर। तो इस बात जरा कि हाँ। एरा दव दव लेख टूड़ना, आद छपी काली होरमी कभी कभी मा बरई। और आलारिन और इदिन बढ़िया रही जियन बढ़िया कमआ गे, आर ई फोटो हूँ नामे संगे इन्नल के पत्रिका नू छपरा लगी। हाँ। और नीन बआलदय कि मला अक्कुन करे कुँड़ुख़ इकला नू बरआ लगी के एकासे। हाँ। तो एरा अक्कुन कत्था नम्है मझी नू मंजकी रई हूँ। तो मला अक्कु और हूँ नन्ना नन्ना भाखा नू नम इया सजोत बेसा ननोत। पहें कत्था रई का ई करम और ख़द्दी नू जे ख़द्दी अंक और करम अंक उरखो, अइय्या नम्है एरिया इकला उरखो। पहें और मझी नू जे पत्रिका उरखो, अइय्या होरमी भाषा मेसा ननोत। अन्ने अक्कुन कत्था, हाँ, मंजकी रई। आद भी अन्ने मनो। होले होरमी बरओ कालो और पत्रिका ही मावा हूँ और बढ़ो कालो। टूड़ा तो होरमर दविम टूड़नर, लेकिन छाँटना मुश्किल मनी काली ढेरे बग्गे बरई। हाँ, अन्ने भी मनी काली। अच्छा सर, जैसे नीन ओरे दिन संपादक रहचकय सर, तो नीन इय्या तनी और अख़आ बेद्दन कि लेख गुट्ठी, जैसे पत्रिका छपताना गही, मतलब एन्देर घोख ती जैसे घोखचकर कि मतलब पत्रिका उरखना चाही, लेख गुट्ठी बरना चाही, एन्देर घोख ती इदिन नंजकर सर? ईद गा ओन्टा घोख रहचा का, एक तो, जितना कॉलेज गुट्ठी नू बचआ टूड़ा लगनर नम्है आलर। हाँ। आर एकन टूड़ुर नम्है ख़ोंड़हा ता कत्थन, ख़ोंड़हा ता इन्द्रिइम दव कत्थन, इन्द्रिइम मल दव कत्थन, अदिन टूड़ुर की एकन्ने चिओर, तो आरिन टूड़ा गे एकासे ओर ननोर, आरिन सिखाबआ गे ओन्टे उद्देश्य ईद रहचा। और नन्ना उद्देश्य रहचा का मतलब नम्है ख़ोंड़हा नू बहुत किसिम किसिम ही कत्था मनी, दव हूँ कत्था मनी, मलदव हूँ कत्था मनी। आद अगर लेख ही रूप नू बरओर आर छपरो कालो पत्रिका नू, होले आद होरमी तरह पत्रिका बीड़रो, अदिन बचओर की, पढ़ओर की, होरमर अख़ोर का मला ख़ोंड़हा नू एन्ने कत्था रई, ईद दव कत्था हिके, ईद एन्ने कत्था रई, ईद मलदव कत्था हिके, इदिन बुझुरओर, तेकर ख़ोंड़हन दव कमआ गे, ख़ोंड़हा नू सुधार नना गे, सुधार ओन्दरआ गे, आर हूँ चिहुट ननोर, एन्ने उद्देश्य ती इदिन पत्रिकन ओरे नन्तर की। ईद बग्गे सामाजिक नलख गे, और पढ़ाई लिखाई नू एकासे नम्है आलर बढ़िया पुख्ता मनोर, और टूड़ा बचआ गे एकाने ओरे ननोर, टूड़ा बचआ, बढ़िया बढ़िया टूड़ा बचओर की आद ई सरना फूल पत्रिका ही ख़ोख़ा, अक्कुन राष्ट्रीय लेवल नू नन्ना नन्ना पत्रिका गुट्ठी ढेर बग्गे उरखी, अबड़ा नू आर एकाने लिखआ ओंगोर, चाहे इसन ढेर बग्गे रोज अखबार उरखा लगी, खबर कागज उरखा लगी। अइय्या हूँ एकाने आर टूड़ा ओंगोर, आर ही लेख एकाने छपरो केरको, अदिन होरमा आलर पढ़आ ओंगोर, बचआ ओंगोर, तेकर अदिन सहारा आर एन्ने उद्देश्य ती इदिन ओरे नंजकर। हाँ, जैसे तनी तनी नम्है तो भाषा संस्कृति गुट्ठी जोक जोक पहटा तरा तनी मनी फरक मनी दिम सर, नहीं सर? हाँ। अबड़ा ढेरा खतरी का। हाँ। तो ईद उरखो होले अगर नीन एक तम्है गुस्तान एकाने मनी, अदिन आर टूड़ोर के ओन्दरो। हाँ। निंग्है पलामू राजी नू एन्दर मनी। ई जो निंग्है नी गुमला तरा एकासे मनी, बरवे राजी नू एकासे मनी, छेछाड़ी बअनर अतरा एकासे मनी। तो हुरमी तरता तरा अपन अपन टूड़ोर की चिओर होले अत्तु की पता लगो कि एकसन एकसन एकासे मनी अत्तु। हुरमी पता लगो कि नेग नियम हुरमी दिन जुदा मेरा हुरमी, हाँ, हुरमी पता लगो। तो अबड़ा भी इसन मनो और कभी कभी अन्ने लेखे लेख गुट्ठी बरई भी, अत्तु की ढेर बग्गे आलर अख़नर भी, और इत्तु की ढेर बग्गे आलर अख़र केरर का मला, एका एका पहटा नू एका एका से मनी। अदिन अख़र केरर ढेर। मनी। ई फायदा पत्रिका की मंजकी रई। दाविम बाल सर, जैसे एम्है तरा इज्जु हड़बोड़ी पूजा एरदम होले नन्नर साल में, एम्है तरा मल मनी। इज्जु बरचकन चाहे लेख गुट्ठी पढ़ाया लगकन सरना फूल पत्रिका गुट्ठी नू तो पता चल रहा है कि अच्छा ये इज्जु मनी। नम्है तरा मल मनी खने दा। नम्है तरा मल मनी मला। तो एरा गे ख़क्खरा होले एमा गे कि थोड़ा सा फरक मनी दिम गोट्टे। ओन्टा किसिम की मलम मनी। एरा ई पत्रिका की कत्था बरआ लगी मला, पत्रिका नाम एरदत कि भाई साहित्य समाज का दर्पण है बअना। हाँ। भाई ई पत्रिका ने ईरका ती दिम लग्गी कि आ बेरा काने 88 नू जो ओरे मंजा और जो ई गुट्ठी अक्कुन गुट्ठी बरचा तो बहुत सारा अगर खासकर रिसर्च ननू वाला बओन कि नीम दव ती जिया, गड्डी जिया ती बचोर तो इतिहास अख़आ गे ई बहुत बड़ा हथियार भी मना ओंगी। और ओन्टा कुँड़ुख़ विश्वविद्यालय कुँड़ुख़ विभाग ती ई सरना फूल पत्रिका नू पीएचडी भी मंजा केरा कि भाई पत्रिका पत्र ओन्टा पीएचडी भी मंजा, सबमिशन मंजकी किरकिरी, तो आद अगर पुथी के रूप में बीड़रो, चूँकि पत्रिका भी नाम एरदत कि नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता आलर पत्रिका गुट्ठी बचआ मल बेद्दनर। हाँ, अउर ना इसन गोदाम भी नेम एरा लगदत, नाम एन्दा छपता तो आप दिम आबरी। अउर ख़ोंड़हा तारिन गुन कि नीम बचआ, बंगालीरिन एरदर होतन, होरमर गे एड़पा नू लाइब्रेरी रई। अउर ना आर गोट्टा दुनिया नू आर नौकरी नन्नर। एसकान भी कला, सन्नी ती सन्नी, कोहा ती कोहा नौकरी नू आर रअनर, होरमी पहटा रअनर। पहें नम्है कुँड़ुख़र ई आर्टिकल मा बचनर, पत्रिका मल बचनर, तो अवंगना नाम तीरका हो रहा, दुनिया नाम पोलता, नहीं पूछ रहा। अवंगना पत्रिका ती असरा नाम ख़ोंड़हा ती कि पत्रिका नू बग्गे ती बग्गे आलर बीड़ा, बचआ, बुझरा, होले नाम और बग्गे जिया कायन बढ़िया नना ओंगदत, सवंगन बढ़िया नना ओंगदत, गुर गुर ती बग्गे बरआ ओंगी।